बोली में बाटे उनका बहुते मिठास हो, बाकी सब हीरोइन से लागेली खास हो। बोली में बाटे उनका बहुते मिठास हो, बाकी सब हीरोइन से लागेली खास हो। ऋतु रूही डिंपल ना पैसाली जैसन, मधुरा की पलक ना दीपाली जैसन है। कनिया दे दी बाबा अमर पाली जैसन, कनिया चाही बाबा अमर पाली जैसन। काम